धर्म कथन तेंगनम है माजीनु बार चास धर्म या अगुआस। बरा भयारो चितरंजन युरास की सांगे धर्म डहारे। एक जोट नाना के धर्म कथन तेंगनम है माजीनु बार चास धर्म या अगुआस। एक जोट नाना के धर्म कथन तेंगनम है माजीनु बार चास धर्म या अगुआस। पपलिनियंबर की धर्म डरन ये कागे। येड़ पपलिनियंबर की धर्म डरे ये कागे। कुत्ता लागदास पद पाता, कुत्ता लागदास चाला चाला। कुत्ता लागदास पद पाता, कुत्ता लागदास चाला चाला। बरा भयारो चितरंजन युरास की सांगे धर्म डहारे। एक जोट नाना के धर्म कथन तेंगनम है माजीनु बार चास धर्म या अगुआस। एक जोट नाना के धर्म कथन तेंगनम है माजीनु बार चास धर्म या अगुआस। मिनती बार आकी मोह माया अंबाती। अर मिनती बार आकी मोह माया अंबाती। मेखा लागदास चाला डोंका, मेखा लागदास धर्म या आडा। मेखा लागदास चाला डोंका, मेखा लागदास धर्म या आडा। बरा भयारो चितरंजन युरास की सांगे धर्म डहारे। एक जोट नाना के धर्म कथन तेंगनम है माजीनु बार चास धर्म या अगुआस। एक जोट नाना के धर्म कथन तेंगनम है माजीनु बार चास धर्म या अगुआस। धर्म कथन में नार की नसायमन अंबाती। धर्म कथन में नार की नसायमन अंबाती। सोच आ लागनार अपन समाजान, इर्रा लागनार धर्म डहारे। सोच आ अपन समाजा किर्रा लागनार धर्म डहारे। बरा भयारो चितरंजन युवराज की सांगे धर्म डहारे। एकजुट नाना के धर्म कथन तिंगनम है माजीनु बार चास धर्म यगुआस। एकजुट नाना के धर्म कथन तिंगनम है माजीनु बार चास धर्म यगुआस। कि हमें घर और धर्म के साथ साथ दोनों हमें सिखाना जरूरी है। तो आज हमें धर्म गुरु चित्रंजन बाबा के हम कभी नहीं जानत रही, मगर हमके भी उपवास देलक और हमके कहे लगलक कि हे बेटी हो धर्म गुरु मुर्मा मिसाल धरती में है। हम कहे लगली हे माए हम कहाँ खुद हम धर्म गुरु बाबा के कहे लगलक बेटी तो के जरूर तो के धर्म गुरु बाबा से भेंट मुलाकात करवाब। और सच में आयम जाला धर्मेश बहुत सच्चाई हम इनका धरती माए है कि आई हम इनके कि धर्म गुरु बाबा के संगे हर भेंट मुलाकात करला। तो सब कोई ऐसे है बेड़ा ही हमें के धर्म बाबा बाप के याद करे है और ई बाबा के चमड़ी के छोड़े के थे बाबा के डहर में जाए है। ऐसे हम खोजली और बाबा के संगे संगे घूमते घूमते साथ में धर्म धाम करते करते आज हमें रोहतासगढ़ में जाए रही, मगर रोहतासगढ़ हमार धर्म गुरु बाबा के साथ में मिली और आज हम इनका पूर्वज का जो भी पहले से मानते आए रहा है और मानत रहा है वो वर्षा में हमें पहुँच गई। हमन के समाज कभी आगे नहीं बढ़ी बेटी। कई कई सवाल जवाब देना और सच में वैसे ही हुआ थे। हम आदिवासी तोहरे हम आदिवासी कहिया हम आदिवासी घर पर आज हम अर्थ घरा किसका पकड़ा करके आज हम आदिवासी न आज बिगड़ा था। जैसे कि अखन झगड़ा करेगी गीत गाला उस सच में कथा भी डंडी डंडी की कथा कहे ना उस सच बात है। हमें कि नहीं लगे, हमें कि नहीं लगे। हाँ तो वसन हमें के हिस्सा पटका नहीं होए है। हमें ये अच्छा जैसे कि धर्म बाबा जहर दिखा थे वैसे हम धर्म बाबा का जहर में जाए थे और स्वस्थ रास्ता के होते थे। और धर्म और कर्म दोनों करना है, एक चीज करने से कुछ हमें का फायदा नहीं मिले, कुछ लाभ न थे। से आज देखा सारा बाबा हमें साल भर में एक दिन सेवा करीला और अगला आदमी के देखा हर मंगल हर एतवार हर भिक्षे भिक्षे के नहीं जाए ना, हर शुक्रवार जाए ना कि नहीं जाए ना, जाए ना कि नहीं जाए ना। मगर हमें का आदमी आज हमें का भिक्षे के लिए मतलब पानी नहीं ढारे ना। हमें का आदिवासी आगे बढ़ गए कभी नहीं। से कहा थी सब आयो बाबा भाई बहन अखन करम पूजा करम उपास जैसे हमको रोहतास से मिलना जब हमें करम के भुला थी तब हमें करम बाबा रोहतासगढ़ से करम बाबा हमें उपास पर बाहर दिखाना। अब ये कहे ना कि करम का सीजन लगे, करम का सीजन लगे, सीजन सीजन में ही करम करे ना कहे ना। हर महीना का हर 12 महीना का 12 राग ऐसे बोले ना, मगर नियम पूजा पाठ करेंगे कुछ नहीं हो। ऐसा नहीं पूजा नियम धर्म सबके लेके चलना हो। फिर हम कहा कि हर दिन हमें धर्म करना हो, कर्म करते जाना हो। जैसे कि हमें धर्म गुरु बाबा चित्रंजन बाबा बताते बहुत तो विरोधी करे ना कि नहीं कर्म पूजा नहीं करना हो, ये महीना में नहीं करना हो। हमें धर्म कर्म कर्म नहीं करो तो हमसे क्या फायदा हो? कर्म करो तो पूजा नहीं करो तो क्या फायदा है? हमें फायदा फायदा मिल है, मिल है। फिर हमें धर्म और कर्म दोनों करना है। उसने कहते हम अंत थी गलती से क्षमा कर दे बा आयो बाबा। जय धर्म, जय धर्म, जय धर्म बाबा। चालया संगे संगे भाई बहिनी बगारो धर्म बाबा संगे संगे सात रसा बेदा के मलाया यो पसना जा, यो पसना जा। सात रसा बेदा के मलाया यो पसना जा, यो पसना जा। चालया यो संगे संगे भाई बहिनी बगारो धर्म बाबा संगे संगे। चालया यो संगे संगे भाई बहिनी बगारो धर्म बाबा संगे संगे। चालया यो संगे संगे भाई बहिनी बगारो धर्म बाबा संगे संगे। अपन समझ पाछवा के मलाया यो यो पसना जा, यो पसना जा। अपन समझ बाचाले मलाया यो यो पसना जा, यो पसना जा।